बाबा मु किए लो हैं मामू आउ गाड़ी कहीं गाड़ी आउ चढ़ई चढ़ई बग आउ हनु हनु सही पटर हनु मामा कहीं मामा कौटी अच्छी घर आम घर अच्छी दांत घसुच गोटे पप्पी दियो बाबा पप्पी गोटे दियो मो पापार भल पाइबा मामू प्रति मु किए कौन मामू बस जाऊची बस जाऊची बग हनुमान हनुमान बाबा केमिति हनुमान सिंह हनुमान है बाबा गाड़ी अच्छे ना तले देख तले गाड़ी अच्छे ना अच्छे ना गाड़ी आमे जीवा ना बुलिया ପାଇଁ जीवा तमे गाड़ी रे बसियो ना बसियो बाबा तमे गाड़ी रे बसियो हैं जीवा ना बुलते जीवा आ उड़ा आपा दे एपट अम्मा जा कुल नंदन हाँ ना आस जीवा टाइम है जीवन ए पलैया ना आउ चढ़े देखियो चढ़े देखियो